नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतनी रउआ सब कुशल मंगल होखब। स्वागत बाटे रउआ सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके एकदम नया जबरदस्त मीटर और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाई भैया। एकरा के मेल चाहे फीमेल केहू भी गा सकता। बहुत अच्छा मीटर बाटे भैया, दिल से बताओ तनी। तो चलिए देर ना करते हुए मीटर के शुरुआत कइल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन कंपोज कइले बानी, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मनपसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गइल बानी तो निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि फर्स्ट क्लास के मीटर मिली भैया। काहे कि हम हर तरह के मीटर लिखेनी, जैसे कि ऑर्केस्ट्रा सॉन्ग, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, देवी गीत, भोला भजन, श्याम भजन, राम भजन, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, कोनो प्रकार के मीटर हुआ लिखवावे के बा बेहिचक संपर्क कर सकिला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और कहल चाहब कि चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रोज नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। और आज के मीटर तो एकदम लाजवाब बाटे। देखिए वो लड़की के नए नए शादी विवाह भइल बा, गइल भी अपना घरे और ओकर पति ऐसा भेटा गइल बा कि वो अपन दर्द अपना सखी से कहतिया। का कहतिया? अरे जैसे नहा के निकली बहरिया आ धो के कलाई लेके घुसे भीतरिया, जैसे नहा के निकली बहरिया धो के कलाई लेके घुसे भीतरिया, बाती में अपना उफासेला आ सन की मिलल सखी हमर बोलमुआ रोजे देहिया नासेला। सन की मिलल सखी हमर बोलमुआ रोजे देहिया नासेला, जैसे नहा के निकली बहरिया धोके कलाई लेके घुसे भीतरिया, बाती में अपना उफासेला। आ सन की मिलल सखी हमर बोलमुआ रोजे देहिया नासेला। सन की मिलल सखी हमर बोलमुआ रोजे देहिया नासेला। तो भैया हम एकरा के नीचे से गोले बानी, रउआ एकरा के उठा के ऊपर से पंचम से गा सकतानी। जहाँ से रउआ स्केल होके बढ़िया से मिला के ऊपर से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाई भैया। तो अगर मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा बेहिचक संपर्क कर सकीले भैया। और वीडियो पसंद आई तो एगो लाइक कर देम, कमेंट कर देम। और हाँ, चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर लें, ताकि हर रोज रोज नया नया अपडेट मिलत रहे। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।